मटियारी मां सिंधियाना न्यूज़ नेटवर्क रिपोर्टर अशरफ शाह मूजिब मटियारी ज़िले ऐं भरपासे जे रहवासियुनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो करे रोड बंदि करे छॾियो। अटो महांगो थियण ऐं हुकूमत कयल ऐलान ख़िलाफ़ सवें औरतुनि पारां क़ौमी शाहराह ते रुकावटूं विझी रोड ब्लॉक कयो वियो, जंहिं करे सखर ऐं कराची वेंदड़ सवे गाॾियूं बीह वयूं। मुसाफ़िर सख़्तु परेशान। एहतिजाज कंदड़ औरतुनि जो चवणु हो त ज़िले अंदरि किथे बि सरकार पारां मुक़ररु कयल अघ ते अटो न पियो मिले। असां सख़्तु परेशान आहियूं। जॾहिं त सरकार सस्ते अघ ते विकिरो थींदड़ अटे वारो स्टॉलनि ते अटो घटि अचे थो, जेको पूरो नथो पवे। हिननि चयो त सिंध हुकूमत जेको अघु मुक़ररु कयो आहे उन खां 40 रुपया फ़ी किलो अटो महांगो मिले पियो। बाज़ार में अटे जो अघु 140 खां 150 हली रहियो आहे। गवर्नमेंट जे अघ ते कंट्रोल न पियो कयो वञे। अवाम महांगाई सबबि ख़ुदकशी करण ते मजबूर आहे। ॿिए तरफ़ मुख़्तियारकार मटियारी SHO मटियारी मुज़ाहिरीन वटि पहुची ॻाल्हियूं करे रोड खोलराए मुज़ाहिरो ख़तमु करायो।